देनाबाद दे सोशल मीडिया एक्टिविस्ट जिम्मेदार शख्सियत और दे सोशल मीडिया पर हवाले सरा दे जमात दिफा और दे जमात मंशूर हर अंदाज के आगाज सफ़ अवल के सीसा पिलाई हुई दीवार समेत शवदा आदिवी खिदमत आगा दिचान हा पट नदी एमो मुराद और एमो गरज आगा जनाब बिलाल खटक साहब आगुई तो खास गाँव चागुई माइक तो तशरीफ उड़ी और इधर के हवाले सरा पल ख्यालात और इजहार की जनाब हजरत बिलाल खटक साहब। औज़ुबिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इमा इज्जतमंदों कदरदानों मुझ मशर मियाँ निसरगोल का खेल से अब रहमत सलाम से अब और मुझ नूर समरा मिलमनो कदरदान नास्ती अस्सलाम वालेकुम। इमा इज्जतमंदों नन सब वक्त के दे सोशल मीडिया दिन असोक इनकार नशी कोई चित समरा टेम दा मौजूदा टेम समरा दे सोशल मीडिया जोर दा जा अक्सर दा प्रोग्राम की कल कल दा खबर कौन ची दुनिया के दुआ कसान ची कुम दा खपले कुर्सी दा रसीदली थी चगे के टोलो ना प्याला बराक ओबामा और अमेरिकी सदर और दुनिया में इमरान खान ची दा खास खालिस दे सोशल मीडिया को ताकत सर बने दा खपले कुर्सी दा रसीदली नो नना लका सोशल मीडिया तो तौर में दावर से दल खुबरिक टिकल चिकुम इंसान की अकल नहीं नु बेगा तासु को मक्के दा जिदा कर देगी समरदा अक्सर टोलो ना ज्यादा तासु सोच हो गई पोदे मौके बने टोलो ना ज्यादा टारगेट चिकुम दा दे पेटिए सोशल मीडिया दा टाइम मौलाना कहीं अडीर बदरा दुरबसी नो लका मक्के अल्हम्दुलिल्लाह उस मुद्द जमीयत चिकमरा सोशल टीम मजबूत शवे दा तासु सोच नशी कोई अल्हम्दुलिल्लाह नन ची ट्विटर के कुछ ट्रेंड चलाऊ तो जमीयत इंशाल्लाह अल्लाह को फजल सर द्रेम नंबर की भी ची 50 नंबर के भी डिजाइन हो नो उस मौलाना से खपला दे सोशल मीडिया कन्वेंशन ही कई बार बार कई जका ची अगद दगशी एहसास वशो ची दिन सिवा मुसरबल हाल नष्टा और नन सब वाख दादे नफ्सियाती बर्तरी हासिल अवल दा वाहिद के दादे सोशल मीडिया दा और मरगरो खुदे के मुखबकी जुना कदटे मुजत वैया चे टोलो ना ज्याद सरकुजी नफरमान करकोनान दे पिटाई वाला दा ची सबरे दे करक की दी को सफे अव्वल के मौलाना पर से बाद रात जगली जी दबर को पाकिस्तान के वजह के नष्ट बिल्कुल सही खबर होने अल्हम्दुलिल्लाह मुश को तो सब की दा से टीम तो तैयार करे दा चे लगे दी ब्रेक बंदे रवान दी यो खो माशाल्लाह गई तो खुदा पाक लीडर अंदाज से मुशदनाक बंदे शेद फटका जगह ची माँ वस्कट न खालक सीजी माँ तादे 2 पैसों वस्कटी तादे 2 पैसों वस्कट ददा ताने बुजुर्ग वसीजी अल्लाह चमिया से अब जिकुम दे के लरूना करी आगे पर से राशिफ से ताकि यही शर्मिंदा है ताकि वो नूरा हयार सियार दग शिला ब्रोद लच्चे को प्रदो होलो डिजुना प्रदी तराशा खपला कार होगा खुदवे में इफ्तिताह मागवा वो जब खपल पेज न लकड़े चिंता जखो तडेर दसे जवाब रखवा वज़ीर आला द मीटिंग कही जी मैंने करक की भी बहुत बड़े पैकेज का वज़ीर आला से बात की अदाची तस्वीर की ने तस्वीर सरा उस दखो लाजमी खबर है हुकूमत दे दे एक दो का कसान बोलता तो यही जी होने न मतलब चे करक दे पर दमरा फंड रिलीज कीजी दा ये जुदा मारी रिलीज को ता खुदा कोर को खुशी बरगिड़ा का ते इस्लामाबाद दा होल आशा इस्लामाबाद न होता डरीजे जकची जंगीर तरीन सर चुकुम कसान खर्शमी हु जंगीर तरीन खपल यो ग्रुप जोड़ावले इमरान खान खिलाफ टोल नसफ अव्वल की चुकुम दे शेर खटक न मावा 12 दे हुकूमत एजेंसी और रिपोर्ट करे च शेर खटक चुकुम दा पहला नंबर की जान खर्च करे अगल इस्लामाबाद न डरीजी दलता मुश्ता मतलब जराशी चुकुम जाके दा पता वाला की जियारा मियां से दा तरफ ना फंड मंजूरी न होई च दा मा मंजूर दा कोई द किरदार दा इंशाल्लाह द पस खपल का सादर चकशी खपल को मंडे खली फजो दी करक सोशल मीडिया से पर मलगरी थी माशाल्लाह ये दो कर लगी ना जोर देर मुतमईनी लगा सब्र दई मेहनत शुरू को इंशाल्लाह दगा महाज दई न मुशखस दा दई सरा दे सिर्फ दे ज्यादा उस पर को ना सेवा बल कबरा नष्ट
چې ته خبره وکړې دی به ته زیړې وکړي نو زه خو ورکې خپله کې خپکې چې ما 10 کې زره بېر کوم ځکه چې ما سره پټکای نشته که نه چې دی ما ته کې ته خو ملای زیړې کوي دی د په دغو الفاظو کې جواب بېر کول دا د وخت ضرورت ده بالکل یې ورکې وړی چې وزل او دا سیر کې بیا نږدو نه درسي ایمان یې دمره او بل زه دا یم چې موږ لکه اوس یې موږ کرک ډیولپمنټ پروګرامونو کې چې څومره مطلب چې میا صاحب کوم کارکردګي ده دا موږ ته پکار ده چې موږ خپل سوشل میډیا چې کوم ده که نه په خپل کره ګروپونو کې شیر کوو هغې نه به لکه اندازه لګي چې موږ مطلب ایم پی دا کارونه شروع کړي دي اوس که زه مثال کے طور پر خپل پیج نه کوم کره ګروپونو کې نه کوم نو دې مقصد دا ده چې موږ د کارکردګي پته نه لګي نو موږ ان شاء الله خپل ګروپونو کې کار کوو کره ګروپونو کې به کار کوو خپل کوم واتس اپ ګروپونه جوړ کړي دي هغه به کې کوو هغه کې به کار کوو او زه دا ټیم یې چې لکه سوشل میډیا چې هر حافظ هر ملا هر پټي ولا سره چې کوم ده کنه ګروپ کې خامخا پکار ده انټری پکار ده او زه دا یو خبره کوم لکه موږ مليان الحمدلله چې یو سره مارک نه ډریږي کنه هغه د چا کتلو نه بالکل نه ډریږي په دغه شي کې بل ځای نجم سیټي نه پروګرام کې پښتنه کوله او تی چې مولانا صاحب اسلام آباد ته رالو نو چا نه مې اورېدلی چې مولانا صاحب سرکري مهمان جوړ شي فنې فوج به ونیسي یا به یوه اداره ونیسي یا به عمران خان ونیسي هغه وتی چې دنیا کې نجم سیټي هغه وتی چې دنیا کې یو داسې طاقت ده پر چې په مولانا باندې لاس واچي او مولانا که دا به راغلو بیا خلیصینا مخکې مطلب چې مولانا صاحب سره چې کوم ده که نه دوکا شی ورته ټولو د پته ده چې مولانا صاحب اچا په زبان باندې یقین کړی چې انشاءالله تعالی ښه 3 میاشتې نه بعد به واپس چې کوم ده که نه انشاءالله د حکومت پوځي دوکا وشه مولانا صاحب هغه کار د هغه به سره هغه پوهېږي وایي موږ مقصد سوشل میډیا ده سوشل میډیا نه ټولو نه زیات موږ ته پرابلم څه شي وي چې موږ یې چې یاره که د حکومت پسې دی څه ویلو یا د مطلب چې شاید خټک به څه ویلو کېدای شي هغه ایس ایچ او ته ټلیفون وکړي یقین کوي چې څومره مطلب چې ما د دمکۍ میلو شوي یا میلویږي که نه دومره په پاکستان کې هېچ چاته نه میلوي او ارکایي څوک ټولې پټیایي وله خپل کسان وي کله ورته ځانه مطلب چې ایسایي وله جوړ کړي کله ورته ځانه مطلب چې پولیس وله جوړ کړي کله ورته ځانه طالب جوړ کړي زه ورته نر بچی په میدان باندې دا مې کله دا مې پته اډرس یې ورکړه موبایل کې ما تکړه شه راشه چې یو ځل ورته یې ریکارډینګ د شروع ده بیا ما ته چا کال نه ده کړی چې زه ته خبرې کوه زه تا مطلب چې دا اف آی ده تا ولا خبرې کول د کومې کوي بیا یې ما ته کال هغه نمبر نه ده کړی او دا الحمدلله هغه نمبر بیا 3 میاشتې آنه نه ده دا ټول دوکا شوکا مفت کې ډراونې دي تاسو صرف لاون زړور شئ نور ان شاء الله دوی پلان موږ نه آماد نشي خستای نور زه خبرې شټو نو ایموږ دې پر زه مین چې دای موږ دې پر ډېر اعزاز خبره ده چې موږ کور سوشل میډیا خپل کسانې کټه شو خو موږ زه بیا بار دا خبره کوم چې موږ ګروپ موږ سوشل میډیا څومره کړه ګروپونه دي په دوه کې موږ اکټیو شو او بالکل جواب چاته نه ورکړ دیکھ ما ډېرې چې را مشته بسو به دې زیاړې وکي ما کړې چې کای تاسو نه اخلاصي زیاړو جو مزیر کوم تاسو خپل تکړه شي ان شاء الله ٹھیک شه ډېر مننه